सारें कोला पैह्ले तुं'दा सारें दा इस कार्यक्रम च वैल्कम, स्वागत। दरअसल इक ते एह् ऐ कि पैह्ले में थोह्ड़ी जेही एह् गल्ल करना चाह्ङ कि एह् जेह्ड़ा साढ़ा क्हानियें दा गोश्ठी दा सिलसिला ऐ, एह् असें किश चिरा दा शुरू कीते दा ऐ। असल च दूए ते चौथे शनिवार व्हाट्सएप ग्रुप उप्पर डोगरी संस्था पासेआ पूरे दिन दा कवि गोश्ठी चलदी ऐ, मुशायरा चलदा ऐ। ओह्दे च सारे लोक ओह्दे च हिस्सा लैंदे न, कवि लोक। फिर असें एह् सोचेआ कि क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् पिच्छें र'वा दी ऐ, और क्हानीकारें गी थोह्ड़ी शिकायत बी ऐ ही कि कविताएं दा प्रोग्राम ते तुस करा दे ओ, क्हानी दा निं करा दे। फिर असें सोचेआ कि जेह्ड़ी क्हानी दी गोश्ठी ऐ, एह् अस जूम उप्पर करचै और इसी आनलाइन करचै और सब लोक जेह्ड़े न, ओह् दिक्खी सकन और सुनी सकन। तुं'दा सारें दा, जेह्ड़े अज्ज दे क्हानीकार न, इस कार्यक्रम दे विच बड़ा बड़ा स्वागत ऐ। अज्ज दे इस कार्यक्रम च न श्रीमती निर्मल विक्रम जी, हां जी, ते श्री जितेन ठाकुर जी, श्री अशोक दत्ता जी, एह् त्रै क्हानीकार न जिनें अज्ज अपनियां क्हानियां असेंगी पढ़ियै सनानियां, डोगरी दियां क्हानियां। और एह्दे कन्नै गै जिन्ने बी श्रोता जां दर्शक साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उं'दा सारें दा बड़ा बड़ा स्वागत ऐ, निग्घा स्वागत ऐ। ज्ञानेश्वर जी असेंगी नजर आ दे न। ज्ञानेश्वर जी, तुं'दा बी बड़ा बड़ा स्वागत ऐ। कन्नै गै में, क्योंकि अपनी संस्था पासेआ इसलै बोला ना, में पवन वर्मा हुंदा बी स्वागत करना। असल दे विच एह् सारा कार्यक्रम उ'ऐ कोआर्डिनेट करा करदे न और उं'दे कारण गै इस बेल्लै अस सारे जने आनलाइन आं। तो सारे कोला पैह्ले में अज्ज दी इस गोश्ठी दा जेह्ड़ा खास चीज ऐ, ओह् एह् ऐ कि जेह्ड़े त्रै क्हानीकार न, एह् बहुत ही अच्छे क्हानीकार न और इं'दी अपनी, सारें दी अपनी अपनी अलग पहचान ऐ, अलग खासियत ऐ, अलग अंदाज ऐ। और इ'यै कुसै गोश्ठी दी, क्हानी गोश्ठी दी सुंदरता होंदी ऐ कि सारियां क्हानियां इक्को किस्म दियां निं होंदियां, कोई इक रंग दी होंदी, कोई दूए रंग दी होंदी, कोई त्रिये रंग दी होंदी। अज्ज त्रै रंग क्हानियें दे साढ़े सामनै पेश कीते जाङन। और इस कार्यक्रम च, जि'यां में तुसेंगी दस्सेआ, साढ़े कोल श्री अशोक दत्ता जी न, ओह्दे बाद निर्मल विक्रम जी न ते कन्नै गै जितेन ठाकुर जी न। सारें कोला पैह्ले में दत्ता साहब गी, अशोक दत्ता होरें गी दरख्वास्त करङ जे ओह् अपनी क्हानी सनान। थोह्ड़ा जेहा में अशोक दत्ता हुंदे बारे च सारे दिक्खने आह्लें गी परिचे देना चाह्ङ। अशोक दत्ता जी जेह्ड़े न, ओह् असल दे विच उ'नें शौक साहित्य दा बड़ा पराना ऐ और गोश्ठियें च आंदे हे, दिखदे हे, हिस्सा लैंदे हे, लेकिन कदें इ'नें क्हानियां पैह्ले लिखियां निं। और इं'दा पैदाइश जेह्ड़ी ऐ, ओह् छंब च होई दी ऐ। इं'दी जेह्ड़ी एजुकेशन ऐ, क्वालिफिकेशन, ओह् इ'नें एमए इकनॉमिक्स च कीती दी ऐ। ओह्दे बाद थोह्ड़ी देर लेई एह् शिक्षा दे विभाग च रेह्, फिर एह् रूरल बैंक जिसी आखदे न, ग्रामीण बैंक, ओह्दे बिच आई गे। कि दत्ता साहब, में ठीक आखा ना? हाँ, ठीक, ठीक सर, बिल्कुल ठीक। हां जी, तो एह् आई गे ओह्दे च, और ओह्दे बाद इ'नें उत्थै बड़ी लंबी सर्विस अपनी कीती। फिर एह् जिसलै रिटायर होए न, उसदे बाद, और ओह् सितंबर 2009 च एह् रिटायर होए न, इ'नें क्हानी असल च लिखनी ओह्दे बाद शुरू कीती। ओह्दे कोला पैह्लें इ'नेंगी शौक ऐ हा, लेकिन एह् लिखदे नेईं। और इ'नें कमाल एह् कीता ऐ कि अदूं कोला लेइयै हून तक त्रै क्हानी संग्रैह् इं'दे प्रकाशित होई चुके न। इक सोचें दी रील, इक सोच समुंदर, इक कोई ते ऐ। त्रै डोगरी क्हानियें दे संग्रैह् इं'दे प्रकाशित होई चुके न। और खास गल्ल एह् बी ऐ कि सोचें दी रील जेह्ड़ी इ'नें 2014 च लिखी ही, ओह्दे उप्पर इ'नेंगी प्रोफेसर रामनाथ शास्त्री मेमोरियल पुरस्कार मिलेआ हा 2019 च। इक ऐसी कताब गी दित्ता जंदा ऐ जेह्ड़ी कुसै लेखक दी पैह्ली डोगरी दी कताब होऐ और उस वक्त दे पिछले 5 ब'रें च डोगरी दियें पैह्लियें कताबें च जि'नें लेखकें लिखी दियां न, उं'दे सारे कोला अच्छी कताब होऐ। तो इं'दी एह् कताब गी प्रोफेसर रामनाथ शास्त्री मेमोरियल अवार्ड दित्ता गेआ हा। अशोक दत्ता हुंदी खासियत एह् ऐ कि इं'दी क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी दिलचस्प होंदी ऐ और इं'दी क्हानी सनाने दा अंदाज इ'यां गै होंदा, इ'यां लगदा जि'यां सामनै बैठे दे असेंगी इक कोई बड़ा दिलचस्प जेहा किस्सा सना करदे न। और ओह्दे बिच एह् जिंदगी दियां निक्कियां निक्कियां, छोटियां छोटियां चीजां जेह्ड़ियां न, साढ़े जीवन कन्नै जुड़ी दियां न, उं'दी बड़ी खूबसूरत ढंग कन्नै और बड़े दिलचस्प तरीके कन्नै ओह्दी अक्कासी करदे न। इं'दियां क्हानियां तकरीबन सारियां गै इक आशावान, आशा जगांदियां न जीवन प्रति, ऐसियां क्हानियां न इं'दियां। और इं'दा अपना जेह्ड़ा इलाका ऐ, जित्थुआं इं'दा बचपन गुजरेआ, छंब दा इलाका, उस इलाके दे, एह् जेह्ड़ा उस इलाके दा जनजीवन ऐ, उस इलाके दा जेह्ड़ा ज्योग्राफी ऐ, उस इलाके दा जेह्ड़ा इतिहास ऐ, जां जेह्ड़ी ओह्दी इस बेल्लै परिस्थिति ऐ, ओह्दा बड़ा ही सुंदर चित्रण इं'दी क्हानियें च मिलदा ऐ। ते दत्ता साहब, सर। में तुसेंगी खेचल दिन्ना कि तुस अपनी क्हानी असेंगी पढ़ियै सर, बहुत बहुत शुक्रिया जनाब दा, सारें गी नमस्कार। अशोक जी, नमस्ते। में साहित्यिक क्षेत्र च जदूं आया ते उसलै पैह्ली क्हानी लिखी ही में, और में अज्ज उ'ऐ पढ़ा ना, जि'यां तुसें आखेआ कि शुरुआत कीती रिटायरमेंट दे बाद। ते क्हानी दा नांऽ ऐ निंबल। जी। प्हाड़ी ग्रां, रातीं दा टैम, सब्भै पासै न्हेरा घुप्प। ग्रां दी खीरली नुक्करा इक कुल्ले च बैदी खट्टा पर लेटी दी पास परती जा करदी ही। सोने आस्तै ज्हार कोशश कीती, पर उसी नींदर नेईं ही पवा करदी। किश चिर पैह्लें गै तंबाकू छिक्कियै उन्न झारी कुल्ले दी इक गुट्ठा टकाई। ओह् उट्ठियै बेही गेई। नीमीं होइयै खट्टै हेठा धलोपियै डगोरी तुप्पी। इक हत्था च डगोरी फड़ियै ते दूआ हत्थ खुब्बा पर रक्खियै ओह् झारी आह्ले पासै आंदी। झारी लेइयै ओह् बापस आनियै खट्टै पर बेही गेई। टोपी नेचे परा तुआरियै ओह्दे च बल्लें इक फूक मारी। सुआह् उड्डरने करी टोपी च गोह्टें दी अग्ग लिशकी ते कन्नै गै लिशकेआ बैंती दा झुर्रियें भरोचा मूंह्। झारी दी गुड़गुड़ दी बाज ते तंबाकू दे कशे मूजब थोह्ड़े चिरा आस्तै ओह् भुल्ली गेई अपने दुक्खें गी, अपने कसालें गी। तंबाकू छिक्कने परैंत झारी उन्न अपनी थाह्रा पर छोड़ी। खट्टा पासै औने शा पैह्लें ओह् कुल्ले दा नाम मात्र भित्त गुहाड़ियै बाह्र बेह्ड़ै आई गेई। मूंह् उबड़ा करियै उन्न गासा पासै दिक्खेआ। घने बद्दल घनोए दे हे। चन्न छप्पी-छप्पियै बद्दलें शा बाह्र औने दी कोशश करा करदा हा। तारे दूर कुसै चूका दड़ी गेदे। बैंती दे मूंहा आप मुहारे गै खोई गेआ। "हे परमेश्वरा, किरपा गै करेआं, एह् डैन अज्ज फ्ही कुसै गी नेईं निंगलै।" बैंती डरी गेदी ही, सैह्मी गेदी ही। चैंता च मूंहा दियां झुरड़ियां होर डूंह्गियां पेई गेइयां। ओह् बापस आइयै खट्टा पर बेही गेई। ओह्दी खट्टा शा बिंद परें इक खट्टा पर रोशन नझूक सुत्ते दा हा। रोशन दे खर्हाड़े बैंती दियें सोचें दियें तंदें गी दूई दिशा देई ओड़ी। पराने चेते सामनै औन लगे। रोशन बचैरा जतीम जागत। करीबन 10 ब'रे होए हे बैंती ने उसी घर आंदे दे। मां-बब्ब मरने परैंत ओह् बेसहारा होई गेदा हा। ग्रां दे लंबड़ा ने उसी आसरमा दित्ता हा। चाहिदा ते एह् हा जे लंबड़ उसी अपने टब्बरै साई गै पालदा, पर उन्न ते ओह्दे शा नौकरें थमां बी मता कम्म लैना शुरू करी ओड़ेआ। खीर लंबड़ा दे जुल्में कोला तंग पेई ओह् इक दिन दाऽ लाइयै नग्गर नस्सी। लंबड़ै गी जिसलै पता लग्गा जे ओह् कुसै चाह् आह्ली हट्टी नौकरी करा करदा ऐ, ओह् उस्सै दिन उसगी अपने घर लेई आया। उन्न उसी थम्मा कन्नै ब'न्नियै शैल तून चाढ़ने लाई ही ते ओह् मसूम जागत बक्करे साई रड़ाई पेआ। बैंती दे कन्ना जदूं एह् कनसोऽ पेई ते ओह् बिजन कुसै डर त्राह् दे लंबड़ा दे घर गेई ते रोशन गी उस कसाइयै कोला छड़काया हा। लंबड़ा ने उसी बी बथ्हेरी गाल-मुआल कीती, पर उन्न बी इट्टै दा परता पत्थरै कन्नै दित्ता हा। उस दिन उन्न लंबड़ै दा पूरा खानदान पुनी टकाया हा। बैंती दा अपनी करनी पर हासा निकली गेआ। बैंती दे घर आइयै रोशन ने ओह्दे नै नेहा हिरख लाया जे उसी अपने ढिड्डा दे जम्मे पुत्तर देव आंगर गै बझोन लगी पेआ। ओह्दा पुत्तर देव बी रोशन कन्नै घ्यो खंड आह्ला लेखा घुली मिली गेआ। दोऐ जागत बचपुनै दी डुआठन टप्पियै जुआन होई गे। ओह्दे कच्छ गै खट्टा पर सुत्ते दा रोशन बिंद क तरबकी पेआ। बैंती ने अपने कालजे पर हत्थ रक्खी लेआ। उन्न फ्ही नंगोरी फड़ी ते भित्त खु'ल्लियै कुल्ले दे बाह्र आई गेई। उप्पर गासा पासै दिक्खेआ, घने काले बद्दल अजें बी घनोए दे हे। बिजली मिलका करदी ही ते बद्दल गुड़का करदे हे। चन्न तारे दा नांऽ नशान नेईं हा लब्भा करदा। डरा कन्नै बैंती दे मूंह् अचानक गै फुरी गेआ, "हे परमेसरा, रक्खेआ करेआं, पानियै दे थाह्र कुतै कैह्र नेईं बनायां।" कुल्ले च बापस आई, उसी खराड़े दी बास नोची। रोशन गूढ़ी नींदरा सुत्ते दा हा। बैंती कोला नींदर केईं क्रोह् दूर नस्सी गेदी ही। ओह् भिरी झारी पासै हांबी। नेचे परा टोपी तुआरियै हत्था कन्नै ओह्दे च पेई दी सुआह् फरोली। अग्ग हिस्सली गेई दी। टोपी नेचे पर बनकाइयै ओह् बापस आइयै खट्टै पर लेटी गेई। होइयां बीतियां गल्लां ते घटनावां चेतें दे रूपै च ओह्दे सामनै आइयै खड़ोई गेइयां। भगतू, ओह्दे घरै आह्ले दे कुढ़ने दी बाज ओह्दे कन्नै पवा करदी। सीटियां जन मारदा, अंदर बाह्र औंदा जंदा साह् बी उसी सनोचै करदा। किन्ना लाज करोआया हा भगतू दा, कोई डाक्टर हकीम नेईं हा छोड़ेआ उसी दस्से बिजन। घरै आह्ले दी सेह्त ठीक होई जा, इस करी उन्न ग्रां दे कच्छ गै पौंदी सुन्ना जिमीं शाह कोल कौड्डियें दे भाऽ बंधै पाई दित्ती। ओह्दे हतैशियें उसी बथ्हेरा रोकेआ ठाकेआ हा, पर होर कोई चारा बी ते नेईं हा। घरै आह्ले दे लाज आस्तै ओह् कुसै बी हद्दा तगर जाई सकदी ही। बशक्क उन्नै सुने दा हा जे दमा दमे कन्नै गै जंदा ऐ। खीर भगतू बैंती गी अपने भागें छोड़ियै अनमुक्के पैंडे उठी गेआ हा। अदूं केह् हाल होआ हा ओह्दा ते ओह्दे द'ऊं जागतें दा, ईश्वर गै जानदा ऐ। बैंती ने इक हत्थ अपने मूंहा पर फेरेआ ते दूआ अपनी पिट्ठी पर पेदे कुब्बा पर। नींदर अजें बी ओह्दी अक्खीं शा खासी दूर। भगतू दे मरने परैंत नींदरा गी ओह् तरसदी गै रेही। कुल्ले दे भित्तें दियें बित्थें चा इक तेज लोऽ आनियै ओह्दी अक्खीं गी छ्होइयै बापस चली गेई ते किश चिरा आस्तै उसी सेही होआ जे ओह्दी नजर चली गेई ऐ। थोह्ड़े चिरे बाद तड़ाक दी बाजा कन्नै ओह्दा त्राह् निकली गेआ। रोशन ने सुत्ते दे पास परतेआ ते खट्टा दी किड़किड़ दी बाज निकली। बैंती ने रोशन दी लम्मी उमर आस्तै भगवान गी विनती कीती। रोशन ते देव दिखदे-दिखदे मठोइयै जुआन होई गे। घरा दा कम्म शैल चाल्ली सम्हलोन लगी पेदा। देव नाले दे पारा आह्ली जिमीं दी सांभ-संभाल करै करदा। ओह्दी एह् कोशश ही जे ओह् कुसै चाल्ली शाह दा कर्जा चकाई बंधै पाई दी जिमीं गी छड़काई लै। रोशन बी घरा दे दूए कम्म बंगाई देव गी जिमींदारी च अपना योगदान देआ करदा। बैंती खुश ही जे घरा रूपी गड्डी शैल रिड़ लेई। बाह्र दांदें कन्न फंडे ते उं'दे कन्नै उं'दे गले पेई दियां घंगरेलां ठनकी पेइयां। बैंती दियें सोचें दी तंद त्रुट्टी गेई। उन्न खट्टा हेठा डंगोरी फड़ी ते बल्लें-बल्लें भित्त गुहाड़ियै बाह्र निकली आई। उन्न गासा पासै दिक्खेआ। उसी सेही होआ जे तौले गै मोड़ेदार बरखा ब'री पौग। पैह्लें नेही गै बिज्जै दी मिलक ही ते बदलें दी गुड़कन ही। एह् मसूस करियै जे बरखा दियां कणियां पौनियां शुरू होई गेइयां न, बैंती कुल्ले अंदर आई। भित्त शैल चाल्ली बंद कीता। ओह्दे खट्टा पर बौह्ने शा पैह्लें गै बरखा जोरें-शोरें ब'रन लगी पेई। ओह् खट्टा पर लेटी गेई। चादरा कन्नै शरीर गी खट्टेआ। उन्न सौने दी कोशश कीती, पर ओह्दे सब जतन बेकार गे। इक घड़ी गै नींदर कुं'दी बनदी। सैह्बन गै उसी तिरप-तिरप दी बाज सनोची। शायद कुल्ला चौन लेई पेआ ऐ, उन्न सोचेआ। खट्टा हेठा उन्न फ्ही डंगोरी पकड़ी ते रोशन दी खट्टा कोल आई। न्हेरे गै ओह् रोशन दे सिरै पर पुल्ला-पुल्ला हत्थ फेरियै जांचन लगी, कुतै कुल्ले दे चौने करी पानिया दे तोपे ओह्दे उप्पर नेईं पवा करदे होन। पर सब किश ठीक-ठाक हा। रोशन अपने उप्पर चादर लेइयै नझूक सुत्ते दा हा। भगतू दी बमारी बेल्लै इ'यां गै ओह् केईं-केईं बारी रातीं उठदी ही ते ओह्दी डोल पुछदी रौंह्दी ही। रोशन ने बी अपनी खट्ट भगतू दी खट्टा थाह्र गै डाही दी। बैंती ने 50 हारी उसी ठाकेआ हा जे ओह् अपनी खट्ट इत्थै नेईं डाह् करै, पर उन्न बी नेही अड़ी मन्नी जे सौना ते भगतू आह्ली थाह्र गै। बैंती फ्ही अपनी खट्टा पर आइयै लेटी गेई। ओह् अक्खीं मीटियै सौने दी कोशश करन लगी। बाह्र बरखा अजें बी जोरें-शोरें ब'रा करदी। बैंती दियें अक्खीं सामनै इकदम गै शाह आनी खड़ोता। उसी झट्ट ओह् घटना चेतै आई गेई, जदूं ओह् शाह दी हट्टी सौदा लैने आस्तै गेई ही ते उन्न उसी आखेआ हा, "बैंती, तूं घर की नेईं रमान करदी? नौकर ते है गै तेरे घर इक। तूं जानी इस उमरी कुब्ब ताहीं तुआहीं फेरदी रौह्नी ऐं।" शाह दे मुंहा एह् गल्ल सुनियै बैंती दी जिंदू गी जि'यां अग्ग जन लग्गी गेई। उन्न रोहें होइयै उसी गलाया, "चुप करी जा शाह, मत कुतै दोबारा रोशन गी नौकर आखने दी गलती करें। रेही गल्ल मेरे कुब्बै दी, एह् कुब्ब कम्मा कन्नै जां मेह्नत मजूरी कन्नै करदे नेईं पेदा। एह् कुब्ब दुक्खें कसालें ते भार ढोई ढोई पेदा ऐ। जिच्चर तोड़ी थुआड़े नेह् लोक ग्राएं च र'वा करदे न, मातड़ें गी कुब्ब पौंदे गै रौह्ने। शाह, भगवान दे घर देर ऐ न्हेर।" बैंती गी नींदर नेईं ही पवा करदी। उसी तमाकू दा अमल जागेआ। उसी चेता आया जे उन्न रोशन गी चु'ल्ली गोडा दब्बने गी आखेआ हा। ओह् डंगोरी फड़ियै झारी आह्ली भेठा गेई। झारी दे नेचे परा टोपी तुआरियै ओह् चु'ल्ली पासै गेई। उच्चा लेइयै चु'ल्ल फरोली, पर उत्थै अग्ग दा नांऽ नशान बी नेईं। ओह् उच्चा ख'ल्ल छोड़ियै उन्न चु'ल्ली च हत्थ पाया। कुल्ला चौने करी पानी चु'ल्ली च पवा करदा हा ते सारी चु'ल्ल सिज्जी गेदी। झारी दे नेचे पर टोपी बनकाइयै ओह् भिरी खट्टा पर आइयै लेटी गेई। सोचें दी रील चली पेई। उं'दे ग्रां कन्नै लगदे गै इक ग्रां चा देव आस्तै रिश्ता आया हा, जेह्ड़ा उन्न झट्ट मन्नी लेआ। देव बी बड़ा खुश हा। इक बारी ओह् उस ग्रां छिंज दिक्खन गेआ हा ते गली लंघदे उन्न उस कुड़ी गी दिक्खेआ हा। देव थमां बी मता खुश हा रोशन। ओह्दी भरजाई दे घर ओह् गै ओह्दे औने कन्नै इक ते ओह्दी चु'ल्ली शा खलासी होई जा ते दूआ ब्याह् आस्तै ओह्दा बी नंबर लग्गी जा। बाह्र जोरै नै बिजली मिलकी ते कुल्ले दे भित्ते दी बित्थें चा लश्कारा बैंती दियें अक्खीं च पेआ ते ओह्दे परैंत होआ तड़ाक, तड़ाक। बैंती घाबरी गेई। डरा नै ओह्दा साह् फुल्ली गेआ। ओह् काह्ली नै डंगोरी फड़ियै खट्टा पर उट्ठी खड़ोती ते जाइयै रोशन दी खट्टा पर हत्थ फेरेआ। रोशन अजें बी गूढ़ी नींदरा सुत्ते दा हा। बैंती दे साह् च साह् ऐ। ओह् बापस खट्टा पर आइयै लेटी। सोचें दी त्रुट्टी दी रील फ्ही जुड़ी गेई। तदूं बी नेह् गै घने बद्दल घनोए हे, नेही गै बिज्ज मिलकी ही, नेह् गै बद्दल गुरके हे ते नेही गै बरखा ब'री ही। उस रोज बडलै देव ने दांद जुगड़े हे ते नाले पार खेतरें च जान लगा हा। बैंती ने देव गी नेईं जाने आस्तै नेकां छंदे पाए, पर उन्न एह् आखियै जाने दी अड़ी ब'न्नी लेई ही, "खेतरें कद नेईं करगे ते मुंजी कि'यां लानी? टैमै सिर मुंजी नेईं लग्गै ते सिरा चढ़े दा शाह दा कर्जा कि'यां मकाना, कि'यां चकाना? ते बंदै पेई दी जिमीं कि'यां छड़कानी? उप्परा ब्याह् बी सिरा पर आई गेदा ऐ।" ओह् चली गेआ हा, पर परतोइयै घर नेईं हा पुजदा। नाले च आए दे हाड़ै दियां छल्लां उसी रोढ़ियै अपने कन्नै लेई गेइयां ते अज्जै तोड़ी ओह्दा कोई पता थौह् नेईं हा लग्गा। दांद बी बिजन देव गै घर पुज्जे हे। बैंती गी बी देव दे रुढ़ने दा अदूं गै यकीन होआ हा, जदूं ग्रां दे इक करसानै उसी सनाया हा जे उन्न देव गी अपनी अक्खीं नै रुढ़दे दिक्खेआ। इस हादसे कन्नै बैंती त्रुट्टी जन गेई। बल्लें-बल्लें उन्न अपने आपै गी सांभी लेआ। हून रोशन गै ओह्दा इक मात्र स्हारा। रोशन ने बी बैंती गी अनसंभा हिरख प्यार दित्ता। बैंती बी उसी अपनी अक्खीं शा ओह्लै नेईं होन देना चांह्दी। देव दी मंग ओह्दी होई गेई ही ते ब्याह् बी जुड़ी गेदा हा। बैंती ने ब्याह् दी त्यारी बी करने लाई दित्ती। इ'नें सोचें दे पलेचे च फसे दे कदूं नींदर पेई, उसी पता गै नेईं लग्गा। बरखा उसलै बी ब'रा करदी ही, पर ओह्दा करोप पैह्ले कोला घट्ट हा। बैंती दी जिसलै नींदर खु'ल्ली, उन्न दिक्खेआ कुल्ले दे भित्ता दी बित्थें चा लोऽ आनियै कुल्ले दे अंदर पवा करदी। उन्न रोशन दी खट्टा पासै दिक्खेआ। रोशन पैह्लें गै उट्ठियै चली गेदा। ओह्दा त्राह् निकली गेआ ते मन धुड़क-धुड़क करन लगी पेआ। इक अनहोनी दे अंदेशे नै ओह् व्याकुल होई। काह्ली नै उन्न नुक्कां लाइयां, डंगोरी फड़ी ते भित्त खोह्ल्लियै बाह्र आई। रोशन दांदें गी लेइयै नालेआ पार हल बाह्ने आस्तै टुरी गेदा हा। बैंती दी जिंद कंबी गेई। कंबदे हत्था च फड़ी दी डंगोरी बी बड़ी मुश्कलें ओह्दे शा सम्हलोआ करदी। उन्न आल कीती ना मुआल, इक हत्थ पिट्ठी दे कुब्बा पर रक्खेआ ते दूए नै डंगोरी फड़ियै रोन नाले आह्ले पासै करी लेआ। ओह् अपने आपै गी कोसदी जा करदी ही जे बडलै ओह् की नेईं जागी पेई। उन्न अजें किश गै गैईं पुट्टियां हियां जे ओह्दे कन्नें च दांदें दे गलें च पेई दियें घंगरेलें दी बाज सुनोई। ओह्दी जिंद च जि'यां जान पेई गेई। हत्थें दी कंबनी थम्होई गेई। ओह्दी दूर सामनै नजर रोशन गी बांह्दे बाहियै दे कन्नै वापस घर आवा करदा। ओह् बेहियै रोशन गी डीकन लगी। कोल आइयै रोशन ने बैंती गी भुञां बैठे दे दिक्खेआ ते र्हान होइयै पुच्छेआ, "मां, तूं इत्थै की आई ऐं?" रोशन दे मुंहा एह् बाक सुनियै बैंती दियें अक्खीं च खुशी दे अत्थरूं ढलकी आए। रोशन ने बैंती गी ठुआलेआ ते बैंती ने घोटियै उसी अपनी छाती ने चमकाई लैता। रोशन पूरी चाल्ली समझदा हा जे बैंती ओह्दे च देव दा रूप दिखदी, तां गै ओह् ओह्दे नै इन्ना हिरख प्यार लांदी। बैंती ते रोशन घर आई गेदे हे। दांद पैह्लें गै घर पुज्जी गेदे हे। रोशन ने दांदै गी किल्लें कन्नै ब'न्नी ओड़ेआ। उन्न दिक्खेआ, बैंती टकटकी लाइयै शमाना पासै दिक्खा करदी। ओह्दी अक्खीं च इक बचित्तर चमक ही, जेह्ड़ी उन्न पैह्लें कदें नेईं ही दिक्खी दी। बैंती गी अंबरा पासै दिक्खने दी बजह पुच्छने पर बैंती ने परता दित्ता, "दिक्ख रोशन, गासा पासै, सामनै, सभनें पासै कोरा निंबल। कुतै काले बद्दल नेईं हैन घनोए दे, कुतै बिज्ज नेईं ऐ मिलका दी ते कुतै बद्दल नेईं हैन गुरदा दे। सारे निंबल गै निंबल, कोरा निंबल।" दत्ता साहब, सर, इक मिनट। रोशन ने, सर, इक मिनट। रोशन ने बैंती दी गल्ल धरोइयै सुनी, पर ओह्दे किश बी समझा नेईं आया। बस, शुक्रिया सर, thank U. अच्छा, अच्छा। बहुत बड़ा मजा आया, बड़ी दिलचस्प क्हानी। जि'यां में आखेआ हा कि तुस जिसलै क्हानी सनांदे ओ ते इ'यां लगदा ऐ जि'यां कोई सामनै बेहियै ते किस्सा सना दा ऐ। हून ते वैसे बी तुस सामनै बैठे दे ओ, पर तुं'दी क्हानी पढ़दे बी ऐसा गै मसूस होंदा ऐ। और तुं'दे क्हानी सनाने दा जेह्ड़ा अंदाज ऐ, जिस तरीके कन्नै तुस लिखदे ओ, ओह्दे च क्हानी दी दिलचस्पी शुरू कोला अखीर तक बनी दी रौंह्दी ऐ। जि'यां ओह्दे दिला च धरुक धरुक लग्गी दी ही बैंती दे, इ'यां सुनने आह्ले दे मना च बी धरुक धरुक लग्गी दी रौंह्दी ऐ कि हून केह् होने आह्ला, हून केह् होने आह्ला ऐ। बड़ी अच्छी क्हानी ही, बड़ी खूबसूरत क्हानी। ग्रां दे पूरा वातावरण दा चित्रण एह्दे च बड़ा खूबसूरत हा। इक ग्राईं जीवन दा बड़ा अच्छा पक्ख तुसें सारें दे सामनै बांदा कीता। और कैसे हालात च लोक रौंह्दे न, किस किस्म दी उं'दी जिंदगी ऐ, और केह्ड़ी मुश्कलें दा उ'नेंगी सामना करना पौंदा ऐ, और केह् उं'दे दुख और केह् उं'दियां खुशियां न, एह् तुसें अपनी क्हानी च बड़ा खूबसूरत तरीके कन्नै बयान कीते दा ऐ। खास तौर उप्पर तुस आखा दे ओ, तुं'दी सारें कोला पैह्ली क्हानी ही, जेह्ड़ी तुसें लिखी, तो तुसें इस गल्ल दा बी बड़ा बड़ा मबारक ऐ कि तुं'दी पैह्ली गै क्हानी इन्नी दिलचस्प और इन्नी खूबसूरत क्हानी ही। उस इलाके दा वर्णन बी बड़ा खूबसूरत ऐ और ग्रां दा वातावरण चित्रण बड़ा ही अच्छा ऐ। तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, इस खूबसूरत क्हानी सनाने दा। हून अस अग्गें चलचै जी। अग्गें साढ़े कोल हून अस निर्मल विक्रम हुंदी बक्खी आने आं। निर्मल जी एमए इंग्लिश न, एमए डोगरी बी हैन, और इसदे अलावा इक मन्नी परमन्नी दियां ट्रांसलेटर न और न्यूज़ रीडर न। रेडियो पर बी न्यूज़ पढ़दियां न, दूरदर्शन उप्पर बी न्यूज़ पढ़दियां न, पढ़दियां रेहियां न। और इं'दा डोगरी साहित्य गी बड़ा कंट्रीब्यूशन ऐ। डोगरी हिंदी दोनें भाशाएं च लिखदियां न। इं'दियां दो कताबां, क्हानियें दियां कताबां पब्लिश होई दियां न। और उसदे अलावा इ'नें किन्नियें गै वर्कशाप च हिस्सा लेदा ऐ। और जेह्ड़ा भारत दा संविधान डोगरी च ट्रांसलेट होए दा ऐ, उस टीम दियां एह् सक्रिय सदस्य हियां। उसदे अलावा इक चीज, मेरे कोल इक कागज ऐ जेह्दे उप्पर इं'दा बायोडेटा ऐ। इस बायोडेटे च एह् निं लिखे दा ऐ इ'नें कि बड़ियां अच्छियां कविता बी लिखदियां। और इं'दियां कविता साहित्य अकादमी दी जेह्ड़ी पत्रिका ऐ, समकालीन साहित्य, ओह्दे बिच पब्लिश होई दियां न। सो एह् क्हानीकार न, बड़ियां अच्छियां कविता बी लिखदियां न और ओह्दे अलावा एह् नाटकें च बी कम्म करी चुकी दियां न और रेडियो उप्पर ते एह् खबरां पढ़दियां गै न। इं'दी क्हानियें दी थोह्ड़ी जेही गल्ल कीती जा, खासियत दस्सी जा। इं'दी क्हानी बाकी क्हानियें कोला हटियै होंदी ऐ। हटियै दा मतलब एह् ऐ कि ऐसे विशें उप्पर क्हानी लिखदियां न, जेह्ड़े विशें उप्पर क्हानी लिखदे आम लोक जेह्ड़े न, ओह् थोह्ड़ा जेहा झकदे न। और ओह् सोचदे न कि एह् जेह्ड़े विशे न, इं'दे उप्पर खु'ल्लियै गल्ल करना जेह्ड़ा ऐ, ओह् थोह्ड़ा मुश्कल कम्म ऐ। और ओह् नेईं करना चाहिदा, जां लोकें कुछ इस किस्म दे टैबूज बनाए दे न कि एह् जेह्ड़े एह् सब्जैक्ट न, इ'नेंगी इस तरीके कन्नै गल्लबात नेईं करनी चाहिदी। और जेह्ड़ी नोट करने आह्ली गल्ल ऐ, ओह् एह् ऐ कि निर्मल विक्रम जी इक महिला होइयै इ'यै नेह् विशें उप्पर क्हानियां लिखदियां न और इस चीज गी साढ़े डोगरी दे क्षेत्र च असेंगी बड़ा अच्छा लगदा ऐ कि एह् ऐसे विशें उप्पर और बड़ी संवेदनशील क्हानी लिखदियां। इं'दियें क्हानियें च इक, शुरू दी क्हानियें च, हून ते बड़ी देर होई गेई इ'नें क्हानियां लिखदे, लेकिन जेल्लै इ'नें शुरू-शुरू च क्हानियां लेइयै आइयां न, ते उस बेल्लै लगदा हा कि इक महिला आई ऐ जेह्दी सोच किन्नी खु'ल्ली और किन्नी विशाल ऐ, और जिसदे च अपने आप गी इक मनुक्ख दे तौर उप्पर एस्टैब्लिश करने दा किन्ना बड्डा जज्बा ऐ। तो एह् इं'दी क्हानियें दी खासियत ऐ। और इं'दियां क्हानियां इक मनुक्ख गी मनुक्ख दे तौर उप्पर पेश करने दी कोशिश रौंह्दी ऐ इं'दी क्हानियें च। बड़ी अच्छियां क्हानी लिखदियां न। हून में निं जानदा कि इ'नें अपनी कुसै कताब चा क्हानी सनानी ऐ, असेंगी परानी क्हानी सनानी ऐ जां अज्ज नमीं क्हानी सनानी ऐ। निर्मल विक्रम जी, तुं'दा स्वागत ऐ। तुस आओ ते असेंगी अपनी कोई क्हानी सनाओ। बड़ा बड़ा शुक्रिया तुं'दा, तुसें इन्ना लम्मा चौड़ा मेरी तफसील कन्नै मेरे बारे च दस्सेआ। ते पता निं, हून मेरा सौभाग्य ऐ कि तुस अग्गें, मतलब, मेरी गल्ला गी तुसें इन्ना अच्छा उसी समझेआ ते मेरी क्हानियें दे बारे च इन्नी अच्छी गल्ल कीती। ते दूआ, इं'दा में इक थोह्ड़ी जेही गल्ल करना चाह्ङ कि इ'नें जेह्ड़ी क्हानी सनाई ऐ, इ'यां सेही होआ दा हा जि'यां अस सामनै सारा सीन अपने सामनै दिक्खा करने आं। तो इ'यै इं'दे क्हानी दी बड़ी अच्छी बी खूबी लग्गी, और छोटे-छोटे सैंटेंस जेह्ड़ी क्हानी दी इक बड़ी अच्छी इक, एह् बी इक खूबी होंदी ऐ। तो क्हानी आस्तै उं'दा बड़ा-बड़ा इक मबारकबाद ऐ, बड़ी अच्छी क्हानी सनाई। जि'यां तुसें आखेआ परानी क्हानी, में फिलहाल अपनी जेह्ड़ी ऐ कताब लाल डायरी चा गै क्हानी पढ़ियै सनान लगी आं। तुसें सुनी दी ऐ क्हानी, ते हून पता निं जेह्ड़ी मेरी ऑडियंस ऐ उसदे च उ'नें बी कुसै ने, मतलब, किन्ने जने सुनी दी ऐ, ओह् मिगी पता निं ऐ। पर में मते दिनें बाद एह् क्हानी परतियै लगी आं पढ़न, ते उम्मीद ऐ कि पसंद आग। ते शुरू करचै? हां जी। क्हानी दा नांऽ गै लाल डायरी ऐ। चौथे दिन गै ओह् ठाला करियै चंद्र बापस अपनी मल्टीनैशनल कंपनी च छुट्टी नेईं होने दा ब्हाना करियै टुरी गेआ। माला ते माया कल्लियां पिच्छै माऊ दी यादें कन्नै रेही गेइयां। बच्चे वैसे बी आए नेहे, उं'दे घरै आह्ले बस ठुआले उप्पर पुज्जे ते कम्म खत्म होंदे गै चली गे। दौनें भैनें पिच्छुआं गैह्ने ते साड़ियें बगैरा गी बंडी-बुंडी लैता। बसीयत जैसी उ'नेंगी उस द'ऊं कमरे आह्ले फ्लैट च कोई चीज नेईं लब्भी। फ्ही बी यकीन नेहा होआ 'रदा जे उं'दी मां बस इ'यां गै खाल-मखाली टुरी जाग। उं'दी मां इक आम औरत नेही, बड़ी स्मार्ट, कुशल ते बिंदास औरत ही। लिखने-पढ़ने दी शौकीन। उ'नें इक लौह्की नेही लाइब्रेरी दा खजाना जरूर सांभियै रक्खे दा हा। खीरी दिन शायद ओह् इ'नें कताबें दे स्हारै गै बता दियां होनियां। वैसे उ'नेंगी कोई ऐसी खतरनाक लम्मी बमारी बी नेईं। ओह् चलदे-फिरदे गै बस, माला दुआस होई गेई। मौत कोला इक रात पैह्लें ते उ'नें फोन करियै सारें दा हाल पुच्छेआ हा। फ्ही चानचक्क दपैह्री विष्णु अंकल दा फोन आया, "Your mama is no more." ओह् बस इन्ना गै आखी सके हे। उं'दी आवाज च बड़ा दर्द हा। विष्णु अंकल ने खीरै तक्कर बड़ा साथ दित्ता। बच्चें गी ते किश पता गै नेहा। उ'नेंगी कन्नै रलियै सारियां रस्मां ते संस्कार कराए हे। "वेरी नाइस फेलो," माया ने आखेआ तां माला ने कताबें गी फरोलदे होई छड़ा "हूं" गै आखेआ। काफी समां निकली गेआ कताबें गी फरोलदे ते उं'दे टाइटल पढ़दे। उसी काफी दी तलब होआ दी ही। माया बाह्र बरांडे च मामा दे झूले उप्पर बैठी दी, क्यारी च खिड़े दे फुल्लें गी दिक्खा दी ही ते सोचा दी ही, "साढ़े आंगर हून एह् बी जतीम होई गे न, इं'दी दिक्खभाल पिच्छुआं कु'न करग?" उ'न्नै दिक्खेआ, क्यारियै च मोतियें दे त्रै-चार पौधे लग्गे दे, चिट्टे-चिट्टे फुल्लें कन्नै लदोए दे। मामा गी मोतिये दे फुल्ल बड़े पसंद हे। उसी चेता आया, जदूं ओह् दवै भैनां लौह्कियां हियां, उं'दी मामा इक सधारण जनेही गृहिणी आंगर हर संझा लै त्यार होंदी, बाल बनांदी, संदूर लांदी ते मोतियें दे फुल्लें दियां गुच्छियां अपने बालें च टंगदी। फ्ही जित्थूं ओह् गुजरदी, मोतिये दी खुशबू खिल्लरी जंदी। उसलै ओह्दा रूप किश बक्खरा गै निकली औंदा हा। अस सोचदे, "पापा किन्ने लक्की न, उ'नेंगी साढ़ी मामा थ्होई।" मामा दियां निक्कियां-निक्कियां गल्लां उसी अज्ज बड़ियां चेता आवा दियां हियां। दुआसी दी लम्मी जनेही लकीर सूरजै दे डुब्बने दे कन्नै ओह्दे मनै उप्पर खचोंदी जा'रदी ही। माला कॉफी दा मग लेइयै ओह्दे कोल बरांडै आई गेई। उसी कॉफी फड़काई ते कन्नै गै बेही गेई। बिजन किश बोले दे दवै चुपचाप कॉफी पिया दियां हियां ते इक दुए दे अंदर उठदे भावनाएं दे तूफान गी समझा दियां हियां। खीर माला ने चुप्पी त्रोड़दे होई सन्नाटे च इक गीह्टी सुट्टी। "माया, you know, मामा दी कताबें दी कलैक्शन बाकमाल, वर्ल्ड फेमस लेखकें दे नावल। मामा इन्नी पढ़दी ही, असें कदें नोटिस निं कीता।" माया अजें बी गुमसुम ही। बल्लें नेही उट्ठी ते लाइब्रेरी दे शैल्फ दे सामनै खड़ोई गेई ते इक-इक कताबा गी इ'यां छूह्न लगी जि'यां ओह् कताब नेईं, साम-धाम उं'दी मां होऐ। वैसे बी इंसान दे नेईं होने दी कमी दा एहसास ओह्दे जाने दे बाद गै होंदा ऐ। कताबें पर पुल्ले-पुल्ले फिरदे हत्थ अचानक रुकी गे। ओह् किश नेही नोखी लाल कवर आह्ली डायरी नुमा कताब ही। उ'न्नै शैल्फ चा उसी बाह्र कड्ढी लैता। दिक्खेआ, ओह् ते सच्चें गै कोई कताब नेईं, इक डायरी ही, मामा दी डायरी, लाल डायरी। उ'न्नै ओह्दा पैह्ला वरका खोह्लेआ। कोई तरीक नेईं, कोई ब'रा नेईं हा, पर लग्गा दा हा एह् डायरी कम से कम 10-12 साल पुरानी होनी। ओह् कुर्सी पर बेही गेई। हून माला बी कमरे च आई चुकी ही। उ'न्नै र्हानगी कन्नै माया अ'ल्ल दिक्खेआ। ओह् किश बोल्ली नेईं। ओह् बी कोल बेहियै उसी दिक्खन लगी। डायरी दे पैह्ले पेज उप्पर लखोई दियां लाइनां, "मेरी कोई वसीयत नेईं, पर में निं चांह्दी जे कोई बी इस डायरी दा छड़ा पैह्ला वरका पढ़ियै गै इसी छोड़ी देऐ। हिम्मत ऐ तां पूरी खोह्लेओ, नेईं तां बंद दी बंद गै रौह्न देओ ते मेरी अस्थियें आंगर परवाही ओड़ेओ।" मामा, माया दा जात बकोए दा हा। एह् डायरी, केह् ऐ ऐसा एह्दे च? उ'न्नै सोआलिया नजरें कन्नै माला पासै दिक्खेआ। उ'न्नै डायरी दा अगला वरका खोह्लेआ। सुक्के दे मोतियें दे फुल्ल भुञां डिग्गी पे। त्रीया वरका खोह्लेआ। "मिगी मोतियें दे फुल्ल बड़े पसंद न, पर कदें कुसै ने इं'दी खुशबू वल ध्यान नेईं दित्ता।" अगला वरका। "अज्ज में ठाकर साहब गी अपने कन्नै क्लब लेई जाने आस्तै आखेआ, तां उ'नें मिगी जिसलै आखेआ, 'तूं क्लब जाना ऐ? पता बी ऐ क्लब च कैसियां जनानियां जंदियां न?' 'में तुं'दे कन्नै जाना ऐ, मिगी बाकियें कन्नै केह्?' में परता दित्ता हा। उ'नें त्यार होंदे होई मिगी इक बक्खी धक्का जन मारदे होई आखेआ, 'तूं घर-बार सम्हाल, बच्चे सम्हाल, क्लब-शलब तेरे बस्स दा नेईं। मेरे जींदे जी ते तूं जाई निं सकदी।' मिगी बड़ा धक्का लग्गा ऐ। ठाकर साहब केह् मिगी अनपढ़ गंवार समझदे न? भुल्ली गेदे न जे मिगी उ'नें गै पसंद कीता हा। आदमी कैसा शातिर होंदा ऐ। उसी पता होंदा ऐ कु'न कुड़ी ओह्दी अच्छी घरै आह्ली ते ओह्दे बच्चें दी अच्छी मां बनी सकदी ऐ। टकोह्दा करियै उसी ताल्ली लैंदे न। क्लब ते कुसै कन्नै बी जाया जाई सकदा ऐ। अगला वरका। "तुस अफसर होगेओ दफ्तर, मेरे लेई पति ओ, बच्चें लेई पिता ओ, घर आस्तै बी तुं'दियां किश जिम्मेवारियां न। में अज्ज उ'नेंगी चेता करांदे होई आखेआ हा, पर उं'दा परता मिगी घाल करी गेआ। उ'नें आखेआ, 'तेरे कोल घर ऐ, बच्चे न, खर्चा में दिन्ना, किस चीजै दी थोड़ ऐ? इ'यै ते होंदी ऐ इक औरत दी दुनिया। तूं जिम्मेवारियां नभाई सकनी ऐं, में जानना। होर केह् चाहिदा?' केह् मिगी किश निं चाहिदा? छड़े बच्चे ते घर घ्रिस्ती गै इक औरत दी दुनिया ऐ? अगला वरका। ओह् अपनी जिंदगी अपनी मनमर्जी दी जीऐ चलदे होए। में किट्ठे रेहियै बी जीवन इक्कले गै कट्टेआ। मेरा कसूर केह् हा? अगला वरका। शायद काफी चिरें बाद डायरी खोह्ली ही ते उस उप्पर किश लिखे दा हा। कु'न आखदा 60 ब'रें दी इक औरत प्यार नेईं करी सकदी? डायरी माया दे हत्थें डिगदे-डिगदे बची। गुलाब दियें पंखड़ियें दा हेठ भुञां ढेर लग्गी गेआ। इन्ने फुल्ल, पूरी डायरी च गुलाब दे फुल्ल। मामा गी ते मोतिया पसिंद हा। हून मिगी गुलाब पसंद ऐ। इक लाइन। अगले वरके उप्पर रंगीन पैन कन्नै लिखे दा हा, हां, मिगी इक बारी परतियै कुसै कन्नै प्यार होई गेआ ऐ। अगले वरके उप्पर अग्गै हा, त्र'ऊं बच्चें दी मां, अधेड़ उमर औरत, समाज, समाजिक बंधन, प्यार करना इन्ना सौखा ऐ? में इक मुश्किल इंसान कन्नै जिंदगी कट्टी। हून बाकी दी जिंदगी सिर्फ मेरी ऐ, मेरी अपनी। कुसै गी कोई हक नेईं मिगी रोकै जां टोकै। अग्गै पढ़ने दी माया च तबीक नेईं। उ'न्नै डायरी माला गी फड़काई दित्ती। ओह्दी अक्खीं च अत्थरूं उठी आए। की? शायद उसी आपूं बी नेहा पता। माला ने अगला वरका परतेआ। इक उमरी दे बाद प्रेम दे मैह्ने बदली जंदे न, जि'यां नफरत दे। पैह्लें में कुसै गी प्यार कीता, ते फ्ही उसी गै नफरत। मिगी उं'दी हर इक चीजै थमां नफरत। उं'दे कन्नै हमबिस्तर होना, उं'दे खर्राटें दी गड़गज्ज च सारी सारी रात जागना, उं'दा चलना फिरना, हस्सना खंघना, इत्थूं तक्कर जे उं'दे पसीने दी मुश्क कन्नै उं'दे आस्तै उं'दी पसंद दा खाना तक्कर बनाई। आखो तां उं'दे वजूद कन्नै गै मेरी नफरत दिन ब दिन बधदी जा'रदी ही। उ'नेंगी अपनी जिंदगी कन्नै जिन्ना मोह, हिरख, प्यार हा, मिगी बी ऐ हा। पर रिश्ते ते उं'दे बंधन इन्ने पक्के हे जे मिगी आपूं बी चेता भुल्ली गै गेदा हा जे में बी इक जींदा जागदा इंसान आं। हून में अपने आपा गी प्यार करनी आं, बिना शर्त, बिना स्वार्थ दे, की जे कुसै ने मिगी एहसास कराया ऐ मेरे होने दा। इन्नी खूबसूरत जिंदगी कोई इक जने दे पिच्छे कि'यां रोली सकदा ऐ? माया, मामा पापा गी नफरत करदी ही? असेंगी ते कदें उ'नें मसूस गै निं होन दित्ता। माला ने पुच्छेआ। नेईं माला, दरअसल पापा ने मामा गी कदें उं'दी होंद दा एहसास गै निं कराया। शायद उ'नें उसी इक चीज, वस्तु जां कमोडिटी दे रूपै च बरतेआ, ओह्दा इस्तेमाल कीता। वाकई, सब किश होंदे होई बी केईं बारी मिगी बी इ'यां गै मसूस होंदा ऐ। अस किन्ना नकली जीवन जीआ ने आं। उप्परा हस्सने आं, पर अंदर गै अंदर कमी मसूस होंदी ऐ अपनेपना दी, निग्घे हिरखै दी। अच्छा दस्स, तूं किन्ना चिर पैह्लें अपनी कोई मना दी गल्ल सौरभ कन्नै शेयर कीती? चेता ऐ? मां ते धियां इक्कै किश्ती च सुआर हियां। उ'नें परतियै डायरी दा वरका परतेआ। पता निं, आदमी म्हेशां की सोचदा ऐ जे औरत जिस्मा दी भुक्खी ऐ। ऐसा नेईं ऐ। औरत गी शरीर कोला मती जरूरत मना गी समझने आह्ले दी ऐ। कोई ऐसा शख्स जेह्ड़ा बिन बोले दिला दा हाल जानी लै। कोई शख्स जेह्ड़ा तुं'दे अत्थरूं अपनी तली उप्पर लेई लै। ओह्दी छाती दे बालें कन्नै खेढने दे बजाए जेह्ड़ा तुं'दे बालें दे गुंझल चुप चपीता अक्खीं मीची लै। शरीरै दी भुक्ख इक पड़ांऽ उप्पर आइयै ठंडी पेई जंदी ऐ। उसलै चाहिदी ऐ कोई आत्मा गी ठंडक पजाने आह्ली फुहार। मिगी इस फुहार आस्तै बड़ा लम्मा चिर बलगना पेआ ऐ। माला ते माया दियां फ्ही नजरां मिलियां। ऐसा कु'न हा जेह्ड़ा मामा गी इस उमरी च मिलेआ? सोआल दौनें दी अक्खीं च हा। अग्गें लिखे दा हा, अस बड़े खुश आं, शांत आं, जिंदगी च ठैहराव ऐ। ओह् मिगी गुलाब दिंदा ऐ ते में मोतिये दे फुल्ल। जेल्लै सूरज गी अस किट्ठे डुबदा दिक्खा दे होन्ने आं, तां अपने होर नजदीक होई जन्ने आं। ओह्दा मेरे हत्थें गी अपने हत्थें च लैना ते उ'नेंगी अपनी छाती कन्नै लाई लैना मिगी अपने वजूद दी म्हत्ता मसूस करांदा। मेरे चेह्रे उप्पर झुर्रियां न, हत्थें बाह्में दी चमड़ी ढिल्ली पवा 'रदी ऐ, पर अक्खें च चमक पैह्लें थमां दूनी ऐ। स्हेई मैह्ने च बेनामी रिश्ते, जि'नेंगी कुसै टैग दी जरूरत नेईं होंदी, ओह् हल्के फुल्के ते दिला नै जुड़े दे होंदे न। टैग इक भारा ते पर्याय मात्र ऐ। अगले वरके उप्पर किश लाइनां हियां, शायद अंत थमां पैह्ले दा कबूलनामा। में संपूर्णता दा इक बारी अदूं अनुभव कीता हा जदूं में पैह्ली बारी मां बनी, ते दूई बारी मिगी हून लगदा ऐ मेरे जीवन दी वीणा दे त्रुट्टे दे तार। वीडियो अड़की ऐ पवन जी। उसी किन्ना चिर इक दिखदी रेही। नेईं, निर्मल जी। हां जी, हां जी। पिच्छे जाएओ, तुं'दा वीडियो अड़की गेदा हा। अच्छा, अच्छा, अच्छा। कोई, मेरे ख्याल कोई 10 लाइनां पिच्छे जाओ। अच्छा। मिगी इक फुहार आस्तै बड़ा चिर लम्मा बलगना पेआ ऐ। हां, इत्थुआं मां ते ठीक ऐ। हां, इत्थै करो, इत्थै करो। मां ते धियां इक किश्ती च सुआर हियां। हां, ठीक ऐ, इत्थूं पढ़ो, कोई गल्ल निं, परतियै सुनी लैगे। उ'नें परतियै डायरी दा वरका परतेआ। पता निं आदमी म्हेशां की सोचदा ऐ जे औरत जिस्मा दी भुक्खी ऐ, ऐसा नेईं ऐ। औरत गी शरीर कोला मती जरूरत मना गी समझने आह्ले दी ऐ। कोई ऐसा शख्स जेह्ड़ा बिन बोले दिला दा हाल जानी लै। कोई शख्स जेह्ड़ा तुं'दे अत्थरूं अपनी तली उप्पर लेई, ओह्दी छाती दे बालें कन्नै खेढने दे बजाए जेह्ड़ा तुं'दे बालें दे गुंझल चुप चपीता अक्खीं मीटियै खोह्ल्लै। शरीरै दी भुक्ख इक पड़ांऽ उप्पर आइयै ठंडी पेई जंदी ऐ। उसलै चाहिदी ऐ कोई आत्मा गी ठंडक पजाने आह्ली फुहार। मिगी इस फुहार आस्तै बड़ा लम्मा चिर बलगना पेआ। माला ते माया दियां फ्ही नजरां मिलियां। ऐसा कु'न हा जेह्ड़ा मामा गी इस उमरी च मिलेआ? सोआल दौनें दी अक्खीं च हा। अग्गें लिखे दा हा, अस बड़े खुश आं, शांत आं, जिंदगी च ठैहराव ऐ। ओह् मिगी गुलाब दिंदा ऐ ते में मोतिये दे फुल्ल। जेल्लै सूरज गी अस किट्ठे डुबदा दिक्खा दे होन्ने आं, तां अपने होर नजदीक होई जन्ने आं। ओह्दा मेरे हत्थें गी अपने हत्थें च लैना ते उ'नेंगी अपनी छाती कन्नै लाई लैना, मिगी अपने वजूद दी म्हत्ता मसूस करांदा ऐ। मेरे चेहरे उप्पर झुर्रियां न, हत्थें बाह्में दी चमड़ी ढिल्ली पवा दी ऐ, पर अक्खें च चमक पैह्ले थमां दूनी ऐ। स्हेई मैह्ने च बेनामी रिश्ते, जि'नेंगी कुसै टैग दी जरूरत नेईं होंदी, ओह् हल्के-फुल्के ते दिला कन्नै जुड़े दे होंदे न। टैग इक भारा शब्द ऐ ते पर्याय मात्र ऐ। अगले वरके उप्पर किश लाइनां, शायद अंत थमां पैह्ले दा कबूलनामा। में संपूर्णता दा इक बारी अदूं अनुभव कीता हा जदूं में पैह्ली बारी मां बनी, ते दूई बारी मिगी हून लगदा ऐ मेरे जीवन दी वीणा दे त्रुट्टे दे तारें गी कुसै ने आइयै परतियै सुर दित्ते न। मेरा जीवन सार्थक होई गेआ। शुक्रिया। एह् शुक्रिया कोह्दे लेई ऐ? ओह् दवै नेहियां जानदियां, पर उं'दे चेहरे उप्पर एह् सोचियै संतुश्टि दा भाव जरूर हा जे मामा खीरी मौकै बड़ी शांत ते सकून च ही। माला ने डायरी बंद करी दित्ती। उसी किन्ना चिर इक टक दिखदी रेही, जि'यां एह्दे चा हुनै उं'दी मां ने बाह्र उठी औना ऐ। माया बी चुप। उ'न्नै अपने ओठें उप्पर जीभ फेरी, अक्खियां पूंझियां ते बोली, "माला, तुगी लगदा ऐ हर कोई मामा आंगर लक्की होई सकदा ऐ?" माला कोल कोई जवाब नेईं हा। चौनें पासै सन्नाटा गै सन्नाटा पसरे दा हा। म्हौल दे कन्नै-कन्नै दिलें च बी न्हेरा हा। दवै दरेआ दे कंढै बैठे, डायरी गी बड़े हिरखा कन्नै दिक्खा दियां। माला उस डायरी गी पुल्ले-पुल्ले हत्थें इ'यां सैहला दी ही, जि'यां अपनी मामा दे बारे च कंघी फेरा दी होऐ। एह् डायरी उं'दी मां ते उं'दे बश्कार सूक्ष्म भावनाएं गी जोड़ने आह्ली इक तार ही। पर उं'दा फैसला स्हेई हा। अक्खें च अत्थरूं भरियै उ'नें इक-इक वरके गी दरेआ दे पानी च इ'यां छोड़ेआ, जि'यां कोई मृत पानी दे फुल्ल परवांदा ऐ। लाल डायरी दा सच्च पानी दा तेज प्रवाह अपने कन्नै दूर, बड़ी दूर लेइयै जा'रदा हा ते डुबदे तैरदे वरके अनंत च अग्गै बधदे जा'रदे। वाह, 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 बहुत अच्छा। निर्मल जी, बहुत सुंदर क्हानी, बहुत अच्छी क्हानी। में जि'यां तुसें आखेआ, में पैह्लें सुनी दी ऐ, और डोगरी आह्लें एह् क्हानी सुनी दी ऐ। तो इन्नी संवेदना भरोची दी क्हानी, और इन्नी, जि'यां में शुरू च आखेआ हा तुसें, जि'यां सारें कन्नै गल्ल कीती ही, कि तुं'दी क्हानी स्त्री पुरुष दा भेत खत्म करियै मनुक्ख गी मनुक्ख बनाइयै पेश करदी ऐ। इंसान दियां जेह्ड़ियां भावनां न, उ'नेंगी एह्दे च कैद करना कि आदमी दियां भावनां न ते एह् स्त्री दियां भावनां न। तुस ओह्दे कोला अपनी क्हानी दे पात्रें गी मुक्त करदियां। और दूई खूबसूरती इस क्हानी दी एह् ऐ कि जिसलै कोई व्यक्ति जींदा होंदा ऐ, जिसलै तुसेंगी ओह्दे बारे च इ'यै नेही गल्ल पता लग्गै, ओह्दा ओह् असर नेईं होंदा जिसलै उस व्यक्ति दे बारे च पता लग्गै जेह्ड़ा अज्ज साढ़े कन्नै नेईं ऐ। ओह् इक होर आयाम जोड़दा ऐ इस गल्ल च। जिसलै ओह् व्यक्ति साढ़े चा चली गेदा होंदा ऐ और उसलै ओह्दी जिंदगी दा इक इस किस्म दे पक्ख सामनै आंदे न, ओह् इक दूए किस्म दा तुं'दे मना च भाव जोड़दे न कि सिर्फ इ'यै निं कि जेह्ड़े जीवन दियां सच्चाइयां न, ओह् किस तरीके कन्नै जीवन च प्रकट होंदियां न। दूई गल्ल ओह्दे कन्नै एह् जुड़ी जंदी कि ओह् प्रकट होंदियां न ते ओह्दे बाद ओह् लोक चली जंदे न। एह् बी अपने आप च इक बड़ी भारा ओह्दा क्हानी दा इंपैक्ट बनदा ऐ, जिसलै ओह् लोक उत्थै नेईं होंदे जिं'दे बारे च तुस इस किस्म दी गल्ल करा दे ओ। इ'यै अगर उं'दी मां जींदी होंदी, अपने मूंह कन्नै सारी गल्ल सनांदी, एह्दा ओह् इंपैक्ट नहा बनी सकदा। अच्छी गल्ल दूई, उ'नें दोनें लड़कियें, ओह्दी बेटियें, अपने जीवन च उस किस्म दी परिस्थितियें दा गै रिफ्लैक्शन दिक्खेआ। तो इक नारी दी वेदना, संवेदना, ओह्दी जेह्ड़ी सैंसिटिविटी ऐ, ओह् इस क्हानी दे बिच बड़े खूबसूरत ढंग कन्नै व्यक्त होई दी। तां में आखेआ हा कि तुस दूए किस्म दियां क्हानियां लिखदियां ओ और तुं'दी क्हानियें च एह् जेह्ड़ा इस किस्म दा एंगल ऐ, एह् मता आंदा ऐ और तुसें डोगरी साहित्य गी ऐसियां क्हानियां लिखियै समृद्ध कीता ऐ। और अज्ज दी क्हानी बी तुसें गी बड़ी-बड़ी मबारक ऐ और बड़ी अच्छी लग्गी। Thank U, thank U. हून अस अग्गें चलने आं। हून में जितिन ठाकुर जी गी खेचल देंग जे ओह् अपनी क्हानी सनान। जितिन ठाकुर जी हिंदी दे मन्ने परमन्ने दे लेखक न। इं'दा हिंदी दे क्षेत्र च इक बड़ा बड्डा नांऽ ऐ। और इं'दियां, में दिक्खा दा हा, इं'दियां सत्त कथा संग्रैह छपे दे न और चार उपन्यास छपे दे न हिंदी च। और इ'नेंगी हिंदी दे क्षेत्र च इ'नें बड़े अच्छे तरीके कन्नै, बड़े चंगे ढंग कन्नै इक बड़े अच्छे कथाकार दे रूप च जानेआ जंदा ऐ। एह् इस बेल्लै साढ़े कन्नै बैठे दे न, अस सारे जम्मू च आं, एह् देहरादून न। एह् देहरादून दा असेंगी अपनी क्हानी सनाङन। और देहरादून रेहियै एह् डोगरी च क्हानी लिखा दे न, एह् बी साढ़े लेई बड़ी खुशी दी गल्ल ऐ और फखर दी गल्ल ऐ। इं'दी इक कताब डोगरी दी, न्हेरी रात सनैह्री ध्याड़े नांऽ कन्नै डोगरी दा कथा संग्रैह् छपे दा ऐ। और बड़ियां खूबसूरत क्हानियां लिखदे न। इं'दी दिक्खो, पैह्ली गै क्हानी जेह्ड़ी इ'नें 1978 च लिखी ही, ओह् सारिका च छपी। जेह्ड़े लोक हिंदी साहित्य कन्नै संबंध रखदे न, उ'नेंगी पता ऐ सारिका दा केह् स्थान हा। और 1978 च इं'दी क्हानी ओह्दे च छपी। और इं'दी कविता, एह् कविता बी लिखदे हे, इं'दी कविता दी बी इक कताब ऐ, चंद सांचे चांदनी के। इं'दी कविता, पैह्ली कविता 1980 च धर्मयुग च प्रकाशत होई। एह् दोऐ पत्रिका जेह्ड़ियां न, धर्मयुग ते सारिका, हिंदी क्षेत्र दियां जां हिंदी भाशा दियां शीर्षस्थ पत्रिका हियां अपने जमाने च, और उं'दे च इं'दा एह् छपेआ। एह् बेसिकली इं'दा जेह्ड़ा खानदान ऐ, ओह् पुंछ कोला माइग्रेट होइयै ते हून उत्थै गेदे न देहरादून, और एह् लिखा करदे न, लगातार लिखा करदे न। हिंदी च इं'दा काफी कुछ छपदा रौंह्दा ऐ। तो डोगरी दा, जि'यां में तुसेंगी दस्सेआ, इक क्हानी संग्रैह् इं'दा डोगरी च छपी चुके दा ऐ, और असेंगी बड़ी खुशी होंदी ऐ कि एह् उत्थै बेहियै बी डोगरी दियां क्हानियां लिखा करदे न, और डोगरी कन्नै जुड़े दे न, जम्मू कन्नै जुड़े दे न, डुग्गर कन्नै जुड़े दे न। जितेन जी, तुं'दा बड़ा बड़ा सुआगत ऐ। जी महाराज। तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया महाराज, शुक्रिया, शुक्रिया। सनाओ अपनी क्हानी। में बड़ा शुक्रगुजार आं महाराज तुसें जी, में बड़ा शुक्रगुजार आं तुसें इस गोश्ठी कन्नै मिगी जोड़ेआ ते कन्नै एह् दो बड़ी गै खूबसूरत क्हानियां में सुनने दा मौका मिगी थ्होआ। अ'ऊं सनाना, अ'ऊं चांह्दा हा कोई नमीं क्हानी सना। में लिखना बी शुरू कीती दी ही, पर ओह्दा पैह्ला गै ड्राफ्ट होआ, जिस करियै ओह् नेईं सनाई सका। ते अ'ऊं कोई परानी क्हानी सनाना तुसें। कोई नहीं, सना। गुआचे दे ब'रे, गुआचे दे ब'रे। बस तुपदे तुपदे कोई परानी ओह् त्रवे हुट्टी गे हे। हां जी, हां जी। गुआचे दे ब'रे। जी। बस तुपदे तुपदे ओह् त्रवे हुट्टी गे हे। डींगी त्रेडी खड़ोती दी बसें दे बश्कारा लंघदे लंघदे उं'दे समानै गी किन्नियां गै खुंगियां लग्गियां ते बूट बस स्टैंड दे चिक्कड़े च भरोई गे। "मम्मी, तुं'दा जम्मू ते बड़ा गै गंदा ऐ।" बस्सै च बौह्ने दे बाद शामली ने मीना मारेआ। "एह् हाल ते सारे शैह्रें दे बस अड्डे दा ऐ।" माऊ गी लामा चंगा नेईं बझोआ। त्र'ऊं ध्याड़ियें ते द'ऊं रातें दे सफरे दा हुट्टन जम्मू पुजदे गै छूमंतर होई गेआ। बड्डैले जिस बेल्लै रेलै लखनपुर टप्पेआ हा, उसी बझोआ जि'यां झाड़ियें, रुक्खें ते टीलें दी तस्वीर गै बदलोई दी ऐ। उ'नें सुत्ते दे बच्चें गी जगाया, "दिक्खो, दिक्खो, जम्मू उठी आया।" सुतनींदरे बच्चें बाह्र दिक्खेआ बा उत्थै किश बी नमां नेईं हा। सारा किश उ'ऐ हा जनेहा ओह् पिछले दो दिनें थमां दिक्खा दे हे। बा माऊ आस्तै ते जर्रा-जर्रा बदलोई गेदा हा। ओह् जम्मू जेह्ड़ा कदें ओह्दे गीतें च धड़कदा हा, हून ओह्दे सुखने च परोए दा हा। धारें ते धूड़ें दे गीत, ठाठां मारदी तवी ते टेकरी उप्पर चढ़े दे चन्ने दे गीत, कनक मंडी थमां टुरे दे टांगे दे गीत ते डोगरे सपाहियें दे मंदे च गाए दे गीत। इक-इक अक्खर चेता ऐ उसी। ओह्दे कन्न अज्ज बी उ'नें गीतें दी लड़ियां तुप्पा दे हे। बस टुरी तां बल्लें-बल्लें जम्मू शैह्रा दियां हद्दां मुक्कन लगियां। अज्ज 11 ब'रे बाद शकुंतला प्योके आई ही। पिछली बारी आई तां राहुल 3 ब'रे दा हा। इ'नें 11 ब'रे च बड़ा किश बदलोई गेदा हा। मां-प्यो ते पैह्ले गै टुरी गे हे, ब प्योके दी हिरखा ने कदें बी इ'नें रस्तें गी ओह्दे मनै शा गुआचन नेईं दित्ता हा। ब'रें दो ब'रे च औने आह्ले तबादले ते बच्चें दी पढ़ाई ने पैरें च बेड़ियां पाई ओड़ियां हां। इस बारी बी राहुल दे डैडी होर नेईं आए हे, बस शकुंतला ते बच्चें गी भेजी ओड़ेआ हा। शकुंतला ने मठोंदे बच्चें गी नानके दियां इन्नियां क्हानियां सनाई दियां हां जे ओह् नानके जाने दी रीनी गै लाई बैठे हे। "मम्मी, अजें मामू दा घर किन्ना क दूर ऐ? शामली ते पैह्ली बार गै प्हाड़ी सफर करा दी ही। ओह् चांह्दी ही जे एह् त्रिक्खे मोड़ तौले गै मुक्की जान।" "अजें नगरोटा औग, फ्ही जेह्ड़ियां प्हाड़ियां औङन, उं'दे मुकदे गै तुं'दे मामू दा घर उठी औग।" शकुंतला ने शामली गी परचेलेआ। "केह् मामू दा घर प्हाड़ी दे उप्पर ऐ?" राहुल गी प्हाड़ दिक्खने दा बड़ा गै चाऽ हा। उसी पिछली बारी दा चेता भुल्ली गेदा हा। "हां, प्हाड़ी दे कोल गै समझो। बारी खोलो तां प्हाड़े उप्पर पेदी धूड़ां घरै च गै भरोई जंदियां न।" शकुंतला दी अक्खें च धारें दी धूड़ लब्भन लगी ही। "तां ते बड़ा गै शैल थाह्र होग।" "हां, बड़ा गै शैल। किश चिरें आपूं गै दिक्खी लेआं।" शकुंतला ने राहुल दे सिरै पर हत्थ फेरेआ, फ्ही उसी दस्सन लगी। "कटरा थमां पैह्ले वजीरें दा बाग औग। मिट्ठे-मिट्ठे अंबें दे बड्डे-बड्डे बूह्टे न उत्थै। उं'दे पिच्छे फ्ही अमरूदें दा बी इक बाग ऐ। अजकल ते खेतरें च मक्क जम्मी दी होग, दिक्खेआं धूड़ां कि'यां सने मक्के खेतरें गी छपैली लैंदियां न।" "वजीर कुसी आखदे?" शामली ने पुच्छेआ। "वजीर यानी मिनिस्टर, राज्य दे वजीर हे ओह्।" "ओहो, अ'ऊं समझी चैस बोर्ड दे वजीर।" शामली दी गल्ला पर सारे गै हस्सी पे। नंदनी दी सुरंग टप्पियै बस इक ढाबे दे बाह्र खड़ोती। जातरू चाह् पानी आस्तै उतरे। बड्डे-बड्डे थालें च पनीरे दे पकौड़े सज्जे दे हे। शकुंतला ने पकौड़े गरम करियै देने आस्तै हट्टी आह्ले गी आखेआ ते फ्ही त्र'वै बैंचें पर आइयै बेही गे। "जदूं अ'ऊं निक्की सारी ही, तुं'दे नाना मिगी इ'यै पकौड़े खलाने आस्तै नंदनी आंदे हे। तुस खाइयै ते दिक्खेओ, इ'यै नेह् पकौड़े होर कुतै निं लब्भने।" माऊ दी अक्खें च बिसरे दे ब'रे तरा दे हे। "पापा बी उठी औंदे तां ते होर मजा औना हा।" शामली गी पापा दा चेता आया। "फ्ही पकौड़े निं खलोने हे, उ'नेंगी ते इत्थें सारियें चीजें च इन्फैक्शन गै इन्फैक्शन लब्भना हा।" शकुंतला हस्सी पेई। गरम-गरम पकौड़े दा डूना सामने पुज्जी गेआ। "दिक्खो, दुनिया बदलोई गेई, पर इत्थै किश निं बदलोआ। पकौड़े अज्ज बी उ'ऐ नेह् न जनेह् अ'ऊं तुं'दे नाना होरें कन्नै आइयै खंदी ही।" शकुंतला ने इक पकौड़ा चुक्कियै जाते च पाया, बस चापदे गै मुंहै दा सोआद खट्टा जन होई गेआ। "मम्मी, एह् ते खट्टे न।" शामली ते राहुल ने पकौड़े थुक्की ओड़े। छुड़ी ओड़ो, शकुंतला ने बल्लें नेह् आखेआ। शकुंतला दकानदारै गी शैल करियै लाह्मा देना चांह्दी ही, पर दकानदारै कोल ओह्दी गल्ल सुनने दी फुरसत गै नेईं ही। ओह्दी खुशी मट्ठी होई। इ'नें जातरुएं आंगर हून ओह् बी परदेसी होई गेदी। शकुंतला दे मनै च कंडा जान तड़ी गेआ। नेईं, ओह् इ'नें रौंसलें प्हाड़ें दी गै धी ऐ। अजें बी किन्ने गै रस्तें उप्पर ओह्दे निक्के-निक्के पैरें दे नशान छपोए दे होङन। अपनी गै सोचें ने ओह्दा मन फ्ही खिड़ी पेआ। बस नमाई चैकिंग आस्तै खड़ोती ते चैकिंग दे बाद फ्ही टुरी पेई। हून होर किन्ना कुऽ चिर लग्गना? राहुल ने झमानी लैती ते सिर बारी दे शीशे ने मेलियै बाह्र दिक्खन लगा। बस हून पुज्जी गे समझो। पैह्ले कड़माल औग, फ्ही कुंद रोड़ेआं, फ्ही चाह् दे बाग, ओह्दे औंदे गै फ्ही कटरे पुज्जे समझो। कनेह्-कनेह् नांऽ न, कड़माल, कुन, बच्चे हस्से। चढ़ाई मुकदे गै शकुंतला गी कालका माता दे मंदिर दा चेता आया। दिक्खो, एह् कालका माता दा मंदर ऐ। शकुंतला बच्चें गी किश दसदी, ओह्दे शा पैह्ले गै बस अग्गें लंघी गेई। मंदर ते शकुंतला गी आपूं बी नेईं लब्भेआ। कालका दी सारी प्हाड़ी निक्की बड्डी इमारतें ने छतोई दी ही, बस सांझी छत्तै दी इमारतें दे शीशे धुप्पा च लश्कारे मारा दे हे। मम्मी, चाह् दे बाग कदूं औङन? शामली ने पुच्छेआ। बाह्र दिक्खियै शकुंतला आपूं हैरान ही, कुतै चाह् दी चूड़ी बी नेईं। बाह्र छड़े होटल गै होटल हे, बड़े-बड़े होटल। कुत्थै गे देसी अंबे दे ओह् बूह्टे ते ओह् चाह् दे बाग? बस अग्गें टुरी तां चानचक गै शकुंतला गी फ्ही किश चेता उठी आया। इत्थै, हां, इत्थै गै बौंह्दी ही ओह्। कु'न मम्मी? इक जनानी ही। अस गर्मियें च स्कूला दा औंदे हे तां असेंगी भुन्ने दे चने ते झज्जरू दा ठंडा पानी पलांदी ही। बड़ी गै चंगी जनानी ही ओह्, शकुंतला ने बल्लें नेही आखेआ। पैसे किन्ने लैंदी ही? राहुल ने पुच्छेआ। कनेह् पैसे? ओह् ते मुफ्त गै पानी ते छोले बंडदी ही। पानी दे पैसे बड्डे-बड्डे शैह्रें च मंगदे न, इत्थै नेईं, शकुंतला हस्सी। ब अज्ज ते ओह् नेईं लब्भी। शामली बाह्र उस जनानियै गी तुप्पा दी ही। ओह् ते चिरे दी परलोक सधारी गेदी। ओह्, सारे चुप होई गे। पानी दी गल्ल लग्गी तां शामली गी त्रेह् बझोई। ओह् इस बेल्लै अड्डे पर खड़ोते दे पिट्ठू कन्नै भाऽ-ताऽ करा दे हे। हून घर पुज्जियै गै पानी थ्होना, माऊ ठाकेआ, बस शामली नेईं मन्नी। मम्मी, बड़ी गै त्रेह् लग्गी दी। कन्नै आंदे दा पानी मुक्की गेदा हा। शकुंतला टैचियें कोल खड़ोई गेई ते राहुल शामली गी पानी पलाने गी लेई गेआ। चिरे हारे दमैं मुड़ी आए। पानी पीता? शकुंतला ने पुच्छेआ। दुकानदार पानी गै नेईं दिंदे, आखा दे न पानी मुक्की दा, बोतल खरीदी लैओ। शामली गुस्सा चढ़े दा हा। शकुंतला गी बी शैल नेईं लग्गा। उसी अफसोस होआ जे उन्नै छोलें ते पानी आह्ला किस्सा ञ्याणें गी की सनाया हा। घर पुजदे गै भ्राऽ ते भरजाई होरें शकुंतला गी गले लाई लैता। बेबे ते बापू दे चेते ने शकुंतला दियां अक्खां परसिज्जली गेइयां। शकुंतला गी किन्नी गै बारी भलेखा होआ जे हुनै दुआठन टप्पियै बेबे उठी औग जां बापू होर उसी कुआलियै सद्दी लैङन। सारा दिन शकुंतला कुसै निक्की कुड़ी आंगर उड़कदी रेही। इत्थें किश नेईं बदलोए दा हा। इक-इक कमरा, इक-इक चीज उ'ऐ नेही ही जनेही ओह् 11 ब'रे पैह्ले छुड़ियै गेई ही। बाह्र भामें सारा किश बदलोए दा हा, ब ओह्दा घर अजें बी ओह्दा गै हा। हां, खाल्ली पेदे किश कमरे च भ्राऽ ने हून जातरू रक्खे दे हे, ब ओह्दा कमरा अजें बी ओह्दी परानी गुड्डियें ने सजोए दा हा। शकुंतला आपूं बी पंजेबां छनकांदी गुड्डी जन बनी गेदी ही। गल्लें दे सिलसिले रातीं चिरें तोड़ी चले। अजें शकुंतला गी सुत्ते दे थोड़ा चिर गै होआ हा जे कुसै भित्त ठोरेआ। शकुंतला ने उट्ठियै भित्त खोह्लेआ। बाह्र भ्राऽ खड़ोते दा हा। "शकू, तूं ञ्याणें गी लेइयै साढ़े कमरे च आई जा।" "नेईं, तुस सेई जाओ वीर जी, इत्थै असेंगी कोई बेरामी नेईं, ते कन्नै सारे दिनै दे हुट्टे दे दोए बच्चे गूढ़ी नींदरा सेई गेदे न।" "नेईं, नेईं, एह् गल्ल नेईं।" भ्राऽ किश झिझकेआ। "दरअसल किश जातरू आई गेदे न, बड्डै'लै न्हेरे गै जाङन उठी। 2-4 घैंटे दे 200-400 रपेऽ लब्भी जान ते केह् माड़ा?" शकुंतला ने चुपचाप शामली गी चुक्की लैता। पैह्ली बार उसी बझोआ जे गुआचे दे 11 ब'रे च सारा किश उ'ऐ नेहा नेईं रेही गेदा हा जनेहा ओह् छुड़ी गेदी ही। शुक्रिया जी। जितेन जी, बड़ी मन गी छूने आह्ली क्हानी तुं'दी। पासै आदमी केह् होंदा ऐ असल च, आदमी ते यादाश्त दा गै इक बंडल होंदा ऐ। आदमी कोल ओह्दियां यादां गै होंदियां न, ओह्दे कन्नै गै ओह् आदमी जो बी होंदा ऐ, उस्सै कन्नै होंदा ऐ। ते कुसै मनुक्ख दे मना च अपने घरा दियां, अपने प्योके दियां, जित्थै तुसें बचपन गुजारेआ, ओह्दियां जेह्ड़ियां यादां न, ओह् तुं'दे व्यक्तित्व दा हिस्सा होंदा ऐ, तुं'दी सोच दा हिस्सा होंदा ऐ। तुस भामें उत्थै नेईं बी होवो, ओह् यादां तुं'दे कन्नै कन्नै रौंह्दियां न, ओह् बचपन दियां जगहां बी तुं'दे कन्नै कन्नै रौंह्दियां न। ओह् अच्छियां, प्यारियां प्यारियां जेह्ड़े तुं'दे अनुभव होए दे होंदे न, ओह् तुं'दे कन्नै कन्नै रौंह्दे न और आदमी गी सुख पजांदे न। जेल्लै तुस उत्थै परतियै जाओ ते ओह् सारे दा सारा भ्रम टुट्टै, ते ओह् इ'यां गै जि'यां तुं'दे अंदर दा इक संसार पूरे दा पूरा नश्ट होई जा। जेह्ड़ा तुं'दे अंदर, जेह्ड़ा तुसें बसाइयै रक्खे दा ऐ, ओह् पूरे दा पूरा जि'यां खत्म होई जा। और एह् गल्ल सच्ची ऐ जितेन जी, कि जि'नें गल्लें दे चेतें कन्नै, जि'नें गल्लें दी यादें कन्नै अस रौह्ने आं ना, ओह् साढ़े हून मनै च गै न जे। तुस अगर उत्थै जाइयै दिक्खो, उ'नें लोकें कन्नै बी मिलो जिंदियां तुसें यादां रक्खी दियां न, ओह् लोक बी बदली गेदे, ओह्दा भ्राऽ बी बदली गेदा, ओह्दा भ्राऽ बी बदली गेदा, ओह् इलाके बदली गेदे, म्हल्ले बदली गेदे। एह् इक त्रासदी ऐ आदमी कन्नै, और बदलोंदे वक्त दी त्रासदी ऐ। तकलीफ सिर्फ इन्नी ऐ कि एह्दे च जेह्ड़ी संवेदना मरदी ऐ, ओह् बड़े दुख आह्ली गल्ल ऐ। हालात ते बदलने गै होंदे न, हालात ते बदलदे न, वक्त दे कन्नै चीजां बदलदियां, टैक्नालोजी आंदी ऐ, नमियां चीजां खु'लदियां न, आंदियां न, लेकिन संवेदनशीलता की खत्म होई जा? जेह्ड़े संबंधें दा प्यार ऐ, ओह् की घटी जा? ओह्दी बहुत तकलीफ होंदी ऐ। और तुं'दी एह् क्हानी बड़े खूबसूरत तरीके कन्नै इस गल्ल गी पेश करदी ऐ। कन्नै असें एह् बी बड़ा अच्छा लग्गेआ कि अस ते जम्मू गै रौह्ने आं, असें कदें जम्मू गी इस तरीके कन्नै नेईं दिक्खेआ जि'यां तुं'दे क्हानी दे इस पात्र ने असेंगी इक बारी परतियै जम्मू दी सैर कराई दित्ती, जम्मू दे इस इलाके दी सैर कराई दित्ती। तो बड़ी खूबसूरत क्हानी, नॉस्टैल्जिक बी जिसी आखी सकदे ओ, लेकिन असल च एह् भ्रम टुट्टने दी क्हानी ऐ, जेह्ड़ी सच्चाई कन्नै दो चार करदी ऐ तुसेंगी, और संवेदना कि'यां साढ़े च खत्म होआ दी ऐ, इस क्हानी दे बिच बड़े खूबसूरत ढंग कन्नै तुसें कीते दा ऐ। शुक्रिया। तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया, बड़ी खूबसूरत क्हानी तुं'दी, बड़ी अच्छी क्हानी। तुस नमीं क्हानी डोगरी दी लिखा दे ओ ते उसी बंद निं करेओ। तुस एह् निं सोचेओ कि अज्ज अज्ज दी गोश्ठी तक ओह् क्हानी तुस लिखी निं पाए ते फिर तुस उसी छोड़ी देओ। उस क्हानी गी छोड़ेओ निं ऐ, जेह्ड़ी बी तुस लिखा दे ओ। अस ओह् तुं'दे कोला क्हानी जरूर सुनगे, जरूर, जरूर सुनगे। अस तुसेंगी जितेन होरें पुच्छेओ, एह् उत्थै हाली बी उ'ऐ नेही ठंड ऐ जेह्ड़ी जम्मू च डेढ़ म्हीना पैह्ले, 2 म्हीने पैह्ले? देहरादून च ठंड उ'ऐ नेही? नेईं, उ'ऐ नेही ठंड ते नेईं ऐ, थोह्ड़ी घटी गेदी, पर ठंड ऐ, सवेरे शामी दी ठंड ऐ, सवेरे शामी दी ठंड ऐ। अच्छा, अच्छा, अच्छा। आहो, इद्धर बी उ'आं। जी, जी, जी। शैल कपड़े पाए दे, निग्घे कपड़े पाए दे तां लगदा। हां जी, शामी होई जंदी, एह् 15-16 आई जंदा टैम्परेचर। हां, हां। अच्छा, अच्छा। जम्मू बी साढ़े कल परसों 13 हा जे होए दा, शाम बेल्लै, रातीं बेल्लै। ठंड थोह्ड़ी जेही होई जंदी ऐ। बेशक संवेदना, एह् पर तुं'दी क्हानी बड़ी संवेदनशील ही, बड़ी अच्छी क्हानी। चंचल जी, शुक्रिया। चंचल जी, तुसें में बिच दिक्खेआ, चंचल भसीन जी, तुं'दा बी स्वागत ऐ इस कार्यक्रम च। हून उ'आं कार्यक्रम खत्म होने आह्ला ऐ, तो एह् इस चाल्ली अज्ज दे इस गोश्ठी दी, क्हानी गोश्ठी दी अंतिम क्हानी ही जितेन ठाकुर हुंदी। जि'यां तुसें दिक्खेआ, त्रै जिंदगी दे अलग-अलग टुकड़े तुं'दे सामनै त्र'ऊं क्हानियें च पेश कीते गे। जिंदगी दे, जीवन दे अलग-अलग त्रै पक्ख, अलग-अलग त्रै संदर्भ, अलग-अलग त्रै जगह, अलग-अलग किस्म दी सोच और लिखने दे स्टाइल, त्रै अपने-अपने अलग किस्म दे स्टाइल और त्रै खूबसूरत, दिलचस्प और क्हानी शुरू कोला लेइयै, त्रैवे क्हानियां शुरू कोला अखीर तक तुं'दा उसी सुनने दी जरा रुचि इद्धर दा उद्धर निं होंदी। बड़ी सफल गोश्ठी रेही, बड़ियां अच्छियां क्हानियां अज्ज पढ़ियां गेइयां और अस उम्मीद करने आं कि जेह्ड़े बी दर्शक लोक साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न सारी दुनिया च, उ'नेंगी डोगरी दियां एह् क्हानियां अच्छियां लग्गियां होङन। और में सारें अग्गें निवेदन करना कि कार्यक्रम ते हून साढ़ा खत्म होन लगा ऐ, लेकिन एह् साढ़ी वैबसाइट उप्पर उत्थै गै ऐ, उस्सै जगह ऐ। इसलेई कोई जिसलै बी चाह् ते इसी करियै, कनैक्ट करियै ते इस कार्यक्रम गी जित्थुआं चाह्, जिन्ना चाह् दोबारा सुनी सकदा ऐ। और क्हानियां वाकई ही दोबारा सुनने आह्लियां न। अज्ज दियां जेह्ड़ियां खूबसूरत क्हानियां पेश कीतियां गेइयां न। तुं'दा सारें दा बड़ा बड़ा शुक्रिया। ज्ञानेश्वर जी, तुं'दा बी शुक्रिया। चंचल जी, तुं'दा बी शुक्रिया। जितेन जी, तुं'दा खास तौर उप्पर शुक्रिया। तुसें शुक्रिया, शुक्रिया तुसें दा महाराज, शुक्रिया तुसें दा। तुसें जोड़ेआ अज्ज दी गोश्ठी कन्नै। दत्ता साहब, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। निर्मल जी, तुं'दा बहुत शुक्रिया, बड़ी सुंदर क्हानी सनाई। अगले बारी नमीं क्हानी सनानी जे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अज्ज त्रौनें क्हानीकारें अपनी परानी इक इक क्हानी सनाई, लेकिन अच्छी गल्ल एह् ऐ, एह् क्हानी पैह्ले ज्यादा कोला ज्यादा 10-10, 15-15, 20-20 लोकें सुनी दी होनी ऐ। अज्ज तुं'दी क्हानी सारी दुनिया च जा दी ऐ। और जि'यां साढ़ा पिछली क्हानी गोश्ठियें दा जेह्ड़ा साढ़े कोल रिकार्ड ऐ, ओह् रेहा ऐ, उसी दिक्खने आह्ले, सुनने आह्ले 6000, 7000 दे करीब करीब लोक होंदे न। इस वास्तै कोई ऐसी गल्ल नेईं, बेशक्क क्हानियां परानियां हियां, पर बड़े लोकें लेई एह् नमियां होनियां। बड़ा अच्छा लगदा ऐ, डोगरी साहित्य बड़े अच्छे तरीके कन्नै चला दा ऐ। हां जी। में डोगरी संस्था पासेआ तुं'दा शुक्रिया करना सारें दा, और सुनने आह्लें दा बी सारें दा शुक्रिया। खास शुक्रिया पवन वर्मा हुंदा, जि'नें इस सारे कार्यक्रम गी कोआर्डिनेट कीते दा ऐ, जेह्ड़ा असें सारें गी इक दूए कन्नै मलांदे न और जेह्ड़े कनैक्ट करदे न असेंगी। पवन जी, तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। तो एह्दे कन्नै गै असेंगी इजाजत देओ। फ्ही अस 2 हफ्तें बाद इक क्हानी गोश्ठी लेइयै तुं'दे सामनै आगे। और ओह् क्हानी दा असें, पवन जी, इ'यै फैसला कीते दा ना कि जेह्ड़े वरिष्ठ स्वर्गीय क्हानीकार न, उं'दियां क्हानियां पढ़नियां। अस इक कोशिश करा ने आं कि जेह्ड़े साढ़े पराने क्हानीकार, जि'यां भगवत प्रसाद साठे ऐ, जां जि'यां साढ़े नरेंद्र खजूरिया न, जां मदन मोहन शर्मा न, ओह् जेह्ड़ियां क्हानियां उ'नें शुरू दे वक्त च लिखियां हियां, जिस कन्नै डोगरी क्हानी अग्गें बधी ही, अस चाह्न्ने आं ओह् क्हानियां बी साढ़े जेह्ड़े अज्ज दे डोगरे न, ओह् उ'नें क्हानियें गी बी सुनन। दिक्खन उं'दे क्हानियें दे बिच बी केह् हा। तो अस इक सीरीज शुरू करा ने आं कि ओह् पराने क्हानीकार जेह्ड़े स्वर्गीय क्हानीकार न, उं'दियां क्हानियां पढ़ियै, कुसै दूए दे द्वारा क्हानियां पढ़ियां जाङन और इस्सै तरीके कन्नै ओह् बी क्हानियें दी गोश्ठी कीती जाग। एह्दे कन्नै गै इक बारी परतियै तुं'दा बड़ा बड़ा धन्नवाद जे तुसें अज्ज दे इस कार्यक्रम च हिस्सा लेआ। सारे सुनने आह्लें दा, दिक्खने आह्लें दा बड़ा बड़ा धन्नवाद। Thank you, sir.